देखो होली खेले के तौर तरीका बनावल बा। बड़ बुजुर्ग बा त पैर छूल, लेवल के आदमी बा त गले मिल, कोई दूर से रंग अबीर फेंकता त फेंकवाला अपना घरे, तू अपना घरे। कि होली के नाम पर मारा मारी, पटका पटकी, धारा धारी, गीजा गीजी, हेने हाथ लगावे त होने चाम मिस दे रे, ई सब करब। हमरा गाँव के मेटर हवे नाम ना धरे, बस इतना जानला हमरा गाँव के बात हवे। पर्व त्योहार के दिन सब कोई अपना घरे रहेला, फैमिली के साथ सेलिब्रेट करेला। कि हितई चल जाइए अपना भैया के ससुरारी त फलानवा की यहाँ, तो ननदोई की यहाँ, तो जिया सास की यहाँ, तो पितियाउत की यहाँ। हमरा गांव में एगो लड़का होली के दिन अपना भैया के ससुरारी चल गए होली खेले खातिर। ओकरा साली से बड़ा पटत रहल, पियर की फराक वाली के बात है। ससुरारी चल गए, खैर जायदा चल गए, तो गलती कहुए। दूसर का बात कि अपना भैया के साली के सहेली के घरे गए का जरूरत रहे। आखिर छोड़ा उजगी सहेली के यहाँ चलिए गए, तो सहेली के भौजी के पीछे से धैले का जरूरत रहे। उस सहेली के भौजी के पीछे से धरे हुए तो ओकर भौजी खिसिया के ओकर आरी सरका देवी। यहाँ गांव के लोग पूछे कि रे साला ओकरा भौजी के तो काहे धैली रे, तो कहता कि पीछे से धमी बढ़िया अथी सेंटर से सेंटर में। गांव में पंचायत भइल तो पूछे तो कहता कि हम उतना कस के ना धैले रही, धीरे से धमी तब भाभी खिसिया के हमार आरी घींच देवी, तो आए दे आँख तरेर के हम आंगना में गिर गई। तो लइकवा का माई कहता रही, हाँ रंटू ढेर पवित्र भइल बारी, 70 घाट के पानी पी के हमारा बाबू की आरी जंग दुहले बारी, एक डाँर लेम से डाँर। तो लइकवा के भाई कहतवे कि ये सारवा के हमरा ससुरारी गइले का जरूरत रहलक हवे। आ ससुरारी गइल हो तो मान तनी खेल लिहित, हमरा साली से खेल लिहित, मोर मजा कके चलई। तो हमरा साली के सहेली के घर गइले का जरूरत रहलक हवे। सहेली के यहाँ गइल तो चलो ओकरो से बतिया लिहित, फिर ओकरा भौजी के ही भूसरी वाला काहे धइलक। आ जौन मौगी अथी प्रयास कइले बिया मुँहवे के सर कइले बिया, ओकर मरद रहेला विदेश, ऊ अलगे खिसियाइल बा। वो कहता आ जाए साले के तो गुल्ली खनी गुलिया दे। वो लइकवा के सिवान बरहरिया रोड में इलाज भइल हवे। 2-3 दिन भइल नहर पर लूडो खेलत रहे, भेट हुए तो हम पूछे उहे बोले हुए, कहता का हो कमलेश भाई, हम का हो का हाल बा। तो कहता ठीक बा। लोगू अपने से कहे जानता रह माता चुद हमरा के पिया के नु भेज दूँ से होना तो हम जइती। हम कहीं यार छोड़ा ज्यादा जौन बीतल तो ठीक है भाई। डर तो ये बात के बा कि वीडियो देखिए छोकरा घर के तो गरिया सकी। बताओ ना हमारा बाबू का पत्थरी फूटल बा, नतिया के बेटा के उजा छोटकल वीडियो।